बाबा तैं कौन रूप मावे, बाबा तैं कौन रूप मावे, बाबा तैं कौन रूप मावे, बाबा तैं कौन रूप मावे। मोरे गिरौदपुरी वाले बाबा तेहा कौन रूप मावे, तेहा कौन रूप मावे, बाबा तैं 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 कौन रूप मावे। मोरे भंडारपुरी वाले बाबा तेहा कौन रूप मावे, मोरे चटवापुरी वाले बाबा तेहा कौन रूप मावे। मोरे भंडारपुरी वाले बाबा तेहा कौन रूप मावे, मोरे चटवापुरी वाले बाबा तेहा कौन रूप मावे। मोरे छता पहाड़ वाले बाबा तेहा कौन रूप मावे, तेहा कौन रूप मावे। मोरे गिरौदपुरी वाले बाबा तेहा कौन रूप मावे, मोरे छता पहाड़ वाले बाबा तेहा कौन रूप मावे। बाबा दर्शन मोला दे जावे, बाबा मोला दर्शन दे जावे, बाबा मोला दर्शन दे जावे। बाबा तैं ज्योति पुरुष बन के आवे, बाबा तैं ज्योति पुरुष बन के आवे, बाबा तैं ज्योति पुरुष बन के आवे। बाबा तैं सत्य के महिमा दिखावे, बाबा तैं सत्य के महिमा दिखावे, बाबा तैं सत्य के महिमा दिखावे। गुरु तैं सत्य के महिमा दिखावे, बाबा तैं सत्य के महिमा दिखावे।